सारी अज़ादारन मज़हब हक्का उलमाए हक्का असांजे इबादत गाहुन असांजी कौम ऐं असांजे मुल्क जी अमन और सलामती वास्ते गॾिजी सघूं। नारे तकबीर, नारे रिसालत, नारे हैदरी, हुसैनियत हुसैनियत। हिमायत जो नारो आहे मतां को रहिजी वञे। जेको आज़ादी जे माहौल में पंहिंजे ओताकुन में वेही हुसैनियत ज़िंदाबाद दिलचस्पी सां नथो चई सघे, उहो हुसैनी बॉर्डर ते जंग कहिड़ी कंदो। सभु चओ हुसैनियत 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 यज़ीदियत। सभिनी नालो त यज़ीद जो था खणो, पर सभिनी कमीननि जे मज़म्मत जो ऐलान। मज़म्मत जुरत सां ताक़त सां कबी आहे, भिॼी न कबी। अहिड़े अंदाज़ सां मज़म्मत कंदा वतो त जीअं दुनिया खे ख़बर पए त हीअ अहिड़ी क़ौम आहे, हिन क़ौम जो न को हिन कमीने सां ठाह आहे, न को हिन जे कमदारनि सां ठाह। सभु चओ यज़ीदियत यज़ीदियत यज़ीदियत। ॿ टे पोयां चुप कयो वेठा आहियो अदा, चओ सभु यज़ीदियत। साईं इलाही तबलीग करे वियो, सब मुसलमान आयो कुरान खणी मथे ते रखो। चओ त कुरान में सूरत तौबा में ऐलान आहे त तव्हां जेकी अमल कयो था खुदा बि ॾिसे थो, रसूल बि ॾिसे थो, मोमिन बि ॾिसनि था। जी असांजो रसूल असांजे अमल खे ॾिसे थो त जन ज़ुबानुनि ते, जन ओताकुन में, जन ॻोठनि में हुसैनियत ज़िंदाबाद जो नारो थो लॻे। रसूल ख़ुशि थींदो कि न कावड़िजी पवंदो? पाण त रुॻो मञियो आहे, पालियो त मोहम्मद हुयो, कुलनि ते खयो त मोहम्मद हुयो, बोसा त मुस्तफ़ा ॾिना हुया। हाणे जेकॾहिं हुसैनियत ज़िंदाबाद जो नारो काथे बि लॻे थो ऐं नबी असांजे अमल खे ॾिसे थो, दुआ ॾींदो कि न कावड़िजी पवंदो? सभु ॻाल्हायो, सभु यदि न बाबा राज़ी थींदो या नाराज़ थींदो? जेकॾहिं मोहम्मद राज़ी थिए थो हुसैनियत ज़िंदाबाद ते, मुल्लो नाराज़ थिए, पके न जो मोहम्मद जे दीन सां को ताल्लुक़ ई कोन्हे। बुलंद आवाज़ सां अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। सलवात अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। अस्सलातु वस्सलामु अलल नबिय्यिल सय्यदिल इमामिल अशरफिल अफज़लिल अंबिया वल मुरसलीन। सलवात सुम्मा सलातो वस्सलामु अला साहिबे दावत नबविया व सहूलत हैदरिया वल इस्मत फातिमिया वल हिल्मिल हसनिया व शुजात हुसैनिया वल इबादत सज्जादिया वल मआसिरिल बाकिरिया वल आसारिल जाफरिया वल उलूमिल काज़मिया वल हुज्जतिल रज़विया वल जूदिल तकविया
वनकावत नकविया वल हायबत अस्करिया वल गैबत इलाहिया अल काइमुल महदी बिअमरिल्लाह सल्लल्लाहु अम्मा बादो फ़क़द क़ाल अल्लाहु तबारक व तआला फ़ी कलामिहिल मजीद वल फ़ुरक़ानिहिल हमीद बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम वल सौफ़ा युतीका रब्बुका फ़तरज़ा अलम यजदका यतीमन फ़आवा ववजदका ज़ालन फ़हदा ववजदका आइलन फ़अगना। पढ़ो सलवात। दुनिया में अली वालों की सुल्तानी नहीं जाती, दुनिया में अली वालों की सुल्तानी नहीं जाती, इसी बाइस मुनाफिक की परेशानी नहीं जाती। आज मजलिस से तब हो परेशान, अलम लगे तब हो परेशान, नारो लगे तब हो परेशान, सभी लगे तब हो परेशान। थका बैठा है वाला असां कॾहिं न कंहिंजे पटके ते परेशान थिया आहियूं, न कंहिंजी दाढ़ीअ ते परेशान थियासीं, न कंहिंजे मदरसे ते परेशान। हिते रुगो थोरो सुहिणो करे रुगो काठी खणी गोलम थो हणे त ॻोठु ई परेशान। हिकिड़ी औरत हिकिड़ो जुमिलो चयो आहे, औरत हिकिड़ो जुमिलो चयो आहे तो इंसाफ नबी की बेटी को न मिला तो औरों को कहां से मिलेगा। तो मीडिया परेशान, मुल्ला परेशान, मौलाना परेशान, इदारा परेशान, आज मर्जी ऐसी तई जज परेशान, केस ठाइण वारा परेशान। थकल ना हो तो मां जुमलो तरी तो ये दुनिया में अली वालों की सुल्तानी नहीं जाती। मरी वजन खां पोइ बि अलम लगा पिया न, तुंहिंजनि जे कब्रनि जो निशान भी कोन्हे। आबादशाह दुनिया में अली वालों की सुल्तानी नहीं जाती, इसी बाइस मुनाफिक की परेशानी नहीं जाती। अली के दुश्मनों की आकबत पहचान लो मोहसिन, वो मरते हैं तो उनकी शक्ल पहचानी नहीं जाती। कुरान कह रहा है बातिल है उनका दीन, मुरसल की लाडली के मोहब्बत किए बगैर पानी की एक बूंद भी पीना हराम है। ज़हरा के दुश्मनों पे लानत किए बगैर दुनिया और आखिरत में रहना हो चैन से, जीना अली से सीखो, मरना हुसैन से। दौरे जदीद कम नहीं दौरे यजीद से, अब भी जमाने को है जरूरत हुसैन की। सलवात पढ़ो हुसैन जी जात। सादातो कराम, उलमाए कराम, बुजुर्गाने दीन, मुझे मिल्लत जा नौजवानो, बतूल रसूल जे लुटे घराने जा मुकाणियो, लजपाल हुसैन जा मेहमानो, अहले इस्लाम ऐं अहले ईमान भाइरो,
मौला तवाजो मेहनत में कोशिशों है कावशों है इत्माम है इंतज़ाम है तकरीबों है महफिलों करीम अल्लाह पांच बारगाह में नेकिन सवाबों इबादत है करबला वारन जी हिमायत में शुमार इमाम हुसैन अलैहिस्सलाम जी मजलिस मां सदाई चवंदो रहंदो आहियां मिशन करबला जो स्कूल आहे हिन में को आम कोर्स न पढ़ायो वेंदो आहे तव्हांजी मर्ज़ी आहे हिन मजलिस जो मौजूज़ो आहे हिन स्कूल जो मौजूज़ो आहे हिन कोर्स जो मौजूज़ो आहे जॾहिं ईंदा आहियो त ॻोठ जूं ॻाल्हियूं कंदा वेंदव जॾहिं मजलिस मां मोटी घर ते वेंदव त सभु आलमनि वारियूं ॻाल्हियूं कंदा वेंदव दुनिया खां शीयत जी फतेह बर्दाश्त नथी थिए फतेह जे मोड़ ते बीठा आहिनि अली वली अल्लाह पढ़ण वारा लेकिन इहो बर्दाश्त न थियुनि उन्हीअ जे करे हिननि हिकिड़ो टोलो ठाहियो आहे जेके शीयत खे पाण में विड़ाइणु शुरू कयो इन्हनि वंगारुनि खां बचो मां इहो चवंदो आहियां मां नंढो ज़ाकिर आहियां मूंखे हिन मेंबर जो कसम आहे मूंखे ख़ौफ़ आहे ख़ुदा जो बि आले मोहम्मद जो भी तो कहिड़ो जवाबु ॾींदासीं ख़ुशामद करे तव्हां वेठा आहियो सभु मुंहिंजा बुज़ुर्ग मूंखे हिन मेंबर जो कसम आहे हिन मजलिस जो कसम आहे शीयनि जा पीर ख़ुशामद जा मोहताज ई न आहिनि ख़ुशामद उन्हनि जी कबी आहे जन वटि पंहिंजो कुझु ई कोन्हे मुरीदनि ॾिनो आबादो शाद असांखे अल्लाह उहे ॾिना आहिनि जिनके असां लिबास ते जेकॾहिं ज़िंदगी लिखूं न त ख़बर नथी पवे त जेको मिसकिननि खे था ॾियनि त उहो बादशाहनि वारो लिबास आहे जेको पाण था पाइनि इहो चतन लॻल लिबास आहे छापड़ी छापड़ त जेकर असां ते हिनखे डिस्कस करणी कोन्हे असांखे पंहिंजे ख़्याल जो नालो अक़ीदो रखियो आहे जेको शीयत जे ख़िलाफ़ साज़िश आहे तुंहिंजो मुंहिंजो ख़्यालु नाक़िस थी सघे थो असां पंहिंजे ख़्याल खे अक़ीदो न ठाहियूं अक़ीदो उहो आहे जेको असांखे मासूम वटो मिलियो आहे जेकॾहिं मासूम वटो जेके कुझु रवायतूं न मिलियूं आहिनि त उन्हनि जे सचनि पैरोकारनि परहेज़गारनि ईमानदारनि जन ज़िंदगियूं सॼियूं पंहिंजूं सर्फ कयूं आहिनि शीयत ते ख़र्च करण जे लाइ जेको इन्हनि खे तव्हांजे साम्हूं को गार गंद जी ग़लति चवे उहो कमीने जो पुटु आहे उहो शिया फ़र्द ई न आहे असांजी ज़िम्मेवारी आहे कोई ठीको कोन्हे दीन मोहम्मद पहुचायो आहे दीन ज़ैनब जे भाउ बचायो आहे ये हवाऊं तूफ़ान पिया लॻनि पंहिंजो पाण खे बचायो अली जो मुरीद हुजणो माना पाण खे अली जो मुरीद साबित कदम थी रहण जे लाइ बचायो ॿिए कंहिं क़तरे जी लोड़ ई कोन्हे तव्हांजी मर्ज़ी आहे मौला तव्हांखे आबाद शाद रखे त मां इहा ॻाल्हि कमु असांजी ज़िम्मेवारी ज़ाकिर मौलनि जी कहिड़ी आहे अहिड़े नाज़ुक दौर में असां उहो मेंबरनि ते बयानु कयूं उहो बयानु कयूं जेको शीयत जी ज़रूरत हुजे ऐं ज़माने जे इमाम जी रज़ा हुजे मौला तव्हांखे सलामत रखे असांखे कहिड़ी ख़बर तली खे आदम छा सम्झंदो हो नूह छा सम्झंदो हो इब्राहिम छा सम्झंदो चुप कयूं वेठा आहियो तुंहिंजे चुप जो कसम आहे तव्हां असां काॾे आणींदासीं त जिब्राईल जी नज़र में अली छा एतिरो घटि में घटि बसि इहो क़ाबू रखो पाण में त असां उन इमाम जा मुरीद आहियूं जंहिंजा रुॻो इंसान मुरीद न आहिनि जिन भी मुरीद हन इंसान भी मुरीद हन असांजे पीर जा मलाइक भी मुरीद हन इहा थोरी ॻाल्हि आहे छा चुप कयूं वेठा असां उन्हनि जा मुरीद आहियूं जंहिंजा मलाइक भी मुरीद हन थका वेठा आहियो वॾा जागो मजलिस खे सच सम्झंदा आहियो भला टाइम मिलियो आहे मूंखे इमरजेंसी ज़रूर हुई लेकिन ये 12 महीने तो कचहरी जो मौक़ो मिले त बि कंजूसी कयो सुठो न आहे पर जे तव्हां कंजूसी करे ॿुधो त पोइ तव्हां हेतिरा मां हिकिड़ो ॾाढो हले
छा चयो मलाइक भी मुरीद हन और तुझे मुरीद घणो आ न खपे असा के शागिर्द की जरूरत जब जिब्राइल मुरीद होजे शक्ल ठायो जे 1,24,000 नबियन सा मुरासलाती कचहरियूं कयूं तो तुझे पीर जो मुरीद हुजे और तुझे मदे मुकाबिल केरन समझो ताके ताकत अची वेंदी कुवत अची वेंदी ताके पांजी हैसियत जी खबर पइजी वेंदी तव्हां उन्हनि जा मुरीद आहियो जंहिंजा मलाइक मुरीद आहिनि तुंहिंजे मथे मुक़ाबिल हुए न मूंखे क़ुरान खणायो जंहिंजा पुट बि मुरीद न आहिनि मां तव्हांजे साम्हूं हिन सिलसिले मुताबिक़ मां हिकिड़ो तहियो कयो आहे भई फज़ाइल पढ़ी पढ़ी खिपी कल ॻाल्हियूं करे करे तव्हांजी मर्ज़ी आहे तव्हां बि ओड़े जा ओड़ा असां बि ओड़े जा ओड़ा हिन वक़्तु ज़रूरत आहे सिलसिले बयान करण जी ज़मानो सिलसिलो लिकाइण थी चाहे जेको अल्लाह मनो कई आहे त ला तलबिसुल हक़ बिल बातिल ओ मौलवी आओ आलिम आओ कलमे पढ़ण वारा आओ मुफ्ती आओ हक़ के बातिल जो लिबास न पाराइजो जानी वाणी हक़ न लिकाइजो हेॾो सारो पिंडाल आहे अॼु भरियल आहे पहिरियों दफ़ो मां सॼो शौक़ु ॾिठो आहे जागीरान में बि इस्लाह आई आहे इनकलाब जो निशानियूं आहिनि मां जुमिले खे चयो मुंहिंजो सादिक इमाम थो फरमाए तव्हांजी मर्ज़ी आहे मां इहो रोज़ रोज़ न चवंदुसि मुंहिंजो सादिक इमाम थो फरमाए जे मुझे ॾाॾे जी ज़ियारत जो 70 हज जो सवाब अब्बास जे अलम जो कसम मुझे इमाम जो फरमान आहे त जय हुसैन जी ज़ियारत जो 70 हज जो सवाब जेकॾहिं उन्हीअ जी ज़ियारत ते नथो पहुचे त जेको शबीर जी मजलिस में वञे उनखे हुसैन जी ज़ियारत जो सवाब मिलंदो आहे समझो ही कोने केरो स्कूल आहे जे मकाम छा आहे जी इज्जत छा आहे हिन दर्स जो फैज़ केतिरो पंहिंजे वक़्तु कढंदा कयो पंहिंजे बच्चनि खे चवंदा कयो मां मुर्शिद इमाम हुसैन जी मजलिस ते थो वञा तो जो इमाम तो चे तो के जेकॾहिं करबला जेतिरी ज़ियारत जो सवाब न मिले त पोइ मां सादिक ई न असां पंहिंजे पीउ ॾाॾे जो नियापो खणी था हाणे कोन ईंदा आहियूं तुंहिंजे इमाम जा नियापा खणी ईंदा आहियूं मौला तव्हांखे सलामत रखे इहो बि ॿुधी छॾियो ॿुधो हे ग़रीबनि जा अॾा आहिनि जागीरदार शिया पिया आहिनि न मिनिस्टर बि शिया आहिनि वज़ीर बि शिया आहिनि जागीरदार शिया आहिनि लेकिन हर कंहिंजी ताक़त में स्कूल न खुलंदो आहे हे उते खुलंदो आहे जिते हेड ऑफिस को मंज़ूरियूं मिलंदियूं इन जी हेड ऑफिस पीर ॻोठ न आहे इन जी हेड ऑफिस खैरपुर न आहे इन जी हेड ऑफिस रानीपुर न आहे मजलिस इमाम हुसैन जी हेड ऑफिस या करबला आहे या नजफ आहे या मशहद या मदीनो आहे इन कागज़नि ते सयूं केरु कंदो आहे तव्हांजी मर्ज़ी आहे तुंहिंजे चुप जो कसम आहे हे दुनिया जो को ज़िले ऑफिसर न कंदो आहे हिन स्कूल में जेके शागिर्द ईंदा आहिनि जिन जा नाला रजिस्टर ते लिखिबा आहिनि इन्हनि ते सयूं करण वारो या मुस्तफ़ा हूंदो आहे या मुर्तज़ा हूंदो आहे या मुश्तबा हूंदो आहे या सैयद शुहदा या सैयद निसाइल आलमीन हाणे तुंहिंजी मर्ज़ी आहे त 2 कलाक 3 कलाक जेके गुज़रनि था इहे कंहिंजे हवाले आहिनि तव्हां कहिड़े कम सां था अचो थोरो ॻाल्हायो मां जुमिलो पे चयुमि क़ुरान जो चयो आहे यूसुफ त ॼाणी वाणी हक़ न लिकाइजो या अग कथी आहे अल्लाह जिन खोले वियो त मां तव्हां सां कचहरी कई अच्छा है खुदा जी पेशन कोई आहे त अॻिते हली हेकल में पढ़ण वारा मुस्लमान हक़ खे लिकाईंदा हक़ खे बातिल जो लिबास पाराईंदा चुप कयो वेठा आहियो हाणे को कहिड़ो हक़ आहे जंहिंखे ज़मानो लिकाइण को चाहे ऐं ख़ुदा अॻ में मना कई छा माण्हू सिज खे ढकण पिया चाहिनि माण्हू चंड खे ढकण पिया चाहिनि था माण्हू ॾींहं खे ढकण पिया चाहिनि था
थक जी पिया आए को दुनिया में फिरको जे नमाज के ढकण चाहियो पे आए को दुनिया में फिरको जे रोजे के लिकान चाहियो पे आए को दुनिया में फिरको जे को हज के लिकान पियो चाहे जे गेला मनो कई थका वेठायो वाले आए को दुनिया में फिरको जे को ज़कात खैरात सदकात बेन मजहबन में भी जायज इनन के लिकान पियो चाहे जॾहिं कोई न चए त हाणे पुछो मौलवी साहब ॿुधा कोई हक़ कहिड़ो आहे जेके ज़मानो लिकाइण पियो चाहे ख़ुदा ज़ाहिर करणु पियो चाहे ऐं जीअं निमाज़ जो हुकुम वाजिबात तोखे मनो कई अथई ख़बरदार इहो हक़ न लिकाइजांइ ईंदे त माॾे न को पुछंदो मोए त मौलवी जो होए कोई फुरुआत में अहिड़ो अमल कोन्हे हर को पाण खे ज़ाहिर करण जे लाइ पंहिंजे नेकी जे लाइ इहे अमल अदा कंदो आहे उहो कहिड़ो अमल आहे जेको आहे ख़ुदाई हुकुम आहे असांजे लाइ फ़ाइदेमंद पर हिकिड़ो गिरोह या हिकिड़ो तबिको या कोई हुकुमरान टोलो हिनखे लिकाइण पियो चाहे उहो कहिड़ो हक़ आहे जेको अलाह मनो कई आहे ॻोल्हे ॻोल्हे थकिजी पवंदो मां बि कलाक वज़ाहत कयां हरूभरू तव्हांजो टाइम वठां बसि ॿियो कोई ॻोल्हे थकिजी पवंदो न मिलंदो जंहिं हक़ खे लिकाइण जी कोशिश कई वई उहो या हक़ खिलाफ़त अली आहे या हक़ ज़हरा आहे ते हो चवन दा सा न चऊं हाले सुन्नत जो आलम तो चवे त नबी जे दौर में मुनाफिक सुञाता वेंदा हा नारफुल मुनाफिकून बिगुज़ अली इब्न अबी तालिब हाले सुन्नत जो आलम तो लेकिन शियों ने अली का तारफ ऐसा कराया है दिल में कुछ भी है लेकिन जुबान पे कोई नहीं कह सकता कि मैं अली का दुश्मन हूं वली को पहले नंबर पे मानता है कोई चौथे नंबर पे मानता है कोई वली मानता है कोई शरीफ मानता है कोई हाकिम मानता है कोई आदिल मानता है मानता जरूर है अजुकल इहा खबर न थी पवे मुनाफिक के वाली जो जिक्र उन्होंने सब जिक्र कर वट भी हले पियो तो दाज मर्जी पांच भला पटके बचाइण का तो सब कंदा था वतन आम थिया तानसवा जे कोई एतराज थे पियो तो उन जो शियन को अग में जवाब पिया था ॾियनि दाज मर्जी यो चाहिए तो जो इंतजाम कोने जेका मीडिया बेकाबू आहे कानूनी हुक्मराननि को बेकाबू आहे तव्हां को मथे आहे इनखे काबू में आणण वारो को पर्दे में वेठो आहे जंहिंजे करे तुंहिंजी वकालत पई थी हले मौला ताके सलामत रखे दिल खुश करे बुधो ते हिकिड़ो पैगाम मां छा चयूं त हाणे के मुनाफिक सुञाणो बाबा अदा बिस्मिल्लाह हाणे के मुनाफिक सुञा पहली जो बिल्कुल सब अगे चवंदा त बरेलवी हाणे वो चिड़ी पियान हिनमल आले हदीस सब का वधीक वकालत थी करे आले मोहम्मद जी फजीलत बिस्मिल्लाह छो वो दुनिया में चई वेठान त असां हदीस जा कायल हूं आज मर्जी आ त वो हदीस कहिड़ी आहे जंहिंमें अहल बैत खां वधीक कंहिंजी फजीलत बयान थियल हूंदी इहा मजबूरी अथनि जाॻिया वेठा हिन कुंड वारा बि ॻाल्हाईंदो मां पोइ पढ़ंदुसि त कीअं सुञाणो त मुनाफ़िक़ कहिड़ो आहे हुन हिकिड़ो जुमिलो चयो आहे जेकॾहिं तव्हां ॾुख न कयो त मां बि चई वञा अगर सुन्नियों में मुनाफिक पहचान ना है तो अबू तालिब का जिक्र करो अली का जिक्र सब करते हैं अगर दूसरे मजहबों में मुनाफिक की पहचान की जरूरत है तो अबू तालिब और जनाबे अब्दुल्ला का जिक्र करो मुनाफिक जाहिर हो जाएगा। अगर शियों में मुनाफिक जानना है तो या खामनाई का जिक्र करो या साजिद अली का जिक्र करो, मुनाफिक जाहिर हो जाएगा।
आबाद शाद छो त जे मजो इनके गिरोह के फिरके के फायदो हासिल तो थे इमामत असांजा उहे बिस्मिल्लाह इन नाला बुधी दुनिया लर्ज़े पई थी तू उन्हनि जी मुखालफत करे तू गैरतमंद शियो आबाद शाद रहो मां बुनियादी गाल की रखी आहे हर कलाकन जो मौजू मीर साहब इशारा वेठो करे असा पानत में ठही वेंदासीं पर तां जी हालत बि हलणो आहे मां बुनियादी आयत पढ़ी वन सूरत ज़ुहा जूं 4 क्या सूरत पढ़ियल हो ना बोली न ॻाल्हाइजो कहिड़े पारे में आहे असां ॾे एयर भेरी कोन्हे छा आहे असांजो अक़ीदो आहे अली क़ुरान आहे क़ुरान अली आहे अली जी गैर मौजूदगी में क़ुरान जहिड़ी का बि मुतबरक शइ थका वेठा आहियो न आहे मुंहिंजे यार जे ख़त खे न सम्झो उहो वरी यार खे छा सम्झंदो चुप कयूं वेठा आहियो ॻाल्हायो त सही बिस्मिल्लाह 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 मौला सलामत भाई ये सब है ना जी साजा साईं ये बकला के बैठ के बुलंद आवाज से सलवात मौला ताके सलामत रखे मां जल्दी तो कह राजी वेठा हो त हेलो ठीक है ता शांत मूड ता जो केड़ो आ या सूरत केड़े पारे में आ अब बटे दा चो भाई ब्या सब गलायो कहूं है ना आए ना कुरान में बकसा ना नबी पाक जो चयो त अली मा अल कुरान वल कुरान मा अली सभी नौजवानन को पुछा मजलिस जो कसम दवा यो नबी पाक वाला सा के फजाइल जो जुमलो ठाए दिनो जा वाह सही ज़ाकिर मौलवी पढ़ंदा मोमिन ॾाढा ख़ुशि थींदा इन जे लाइ ऐं नबी पाक इंसानियत जो अलम बरदार आहे हिकु निज़ाम खणी आयो आहे इनफरादी तरह सां नाला खणी नबी पाक जेकॾहिं कंहिंजी हिमायत कई आहे कंहिंजी फज़ीलत बयान कई आहे उनजो बि सबबु आहे कंहिंजी मुखालफ़त कई अथई उनजो बि सबबु आहे छो त ख़ुदा जे तरफ़ खां नबी पाक खे अल्लाह अॻु में ई ॿुधायो थका वेठा आहियो तव्हांजी मर्ज़ी आहे ऐं नबीअ सां तोखे ख्वाब में ॾेखारियो आहे तुंहिंजे उम्मत जो फितनो ख्वाब छा सां ॾिसबो आहे अॻु में इहो त ॿुधायो रोयल लती अरैनाक इल्ला फितनतल लिन्नास व शजरतल मलऊनत फिल कुरान यो कुरान न आहे बाक़ी इज़हुमा फिल गार वारी आयत कुरान को कर पोई बिस्मिल्लाह असां ने ये करो ख्वाब देखा मां 20 तशरीह भी रखंदुस सिर्फ इहो तव्हां सम्झो त ख्वाब कीअं ॾिसबो आहे बाबा वाह सां छा सां सां कीअं सां ख्वाब छा सां ॾिसंदा आहियो किसे सां ॻाल्हायो त वाल सां अखियुनि सां जेका शइ अखियुनि सां ॾिसती है इब्राहिम जो ख्वाब आहे जिते पूरी दुनिया परेशान है इब्राहिम जो ख्वाब बयान करे तो ते दुंबा उठ बकरा गापा सब कुर्बान कर जायज़ न और मोहम्मद जो ख्वाब कुरान में बयान थियला वो लिखाए छॾियो थी तुंहिंजे पीउ जो दीन जे नाए बयान थियो त असां मुजरिम आहियूं जेकॾहिं अल्लाह मोहम्मद के ख्वाब ॾेखारियो आहे त उहो ख्वाब कहिड़ो ख्वाब में ॿ शयूं तुंहिंजे उम्मत जो फितनो शजरतल मलऊनत फिल कुरान अरे मोहम्मद मां तोखे उहो खानदान ॾेखारियो आहे जंहिं ते क़ुरान लानत थो करे रियायतुनि जो नाजाइज़ फ़ाइदो वरितो तूं थुल्हो थी वियो आहे मुल्क तुंहिंजो आहे तव्हांजी मर्ज़ी आहे असांजे शराफ़त जे करे तूं हिकु थी करे ॻोठ में शैतानगी नथो करे हिकु थी करे 99% वारे ॻोठ में तूं मदरसो ठाहे फसाद बर्पा करणु थो चाहे